आप क्यों रो रहे हो? आप मत रोइए, आप रोइएगा तो अरवल पटना बड़ा खतरनाक जगह। तू रोबू तो तारा से पूछे खातिर बहुत लोग बा। हाँ हाँ भाई, हाँ हाँ हो जाओ। एगो हम गाना गौले रही कि गे छौड़ी छागल पेन होइबो कि जदी करभी तू हमसे प्यार कि जहानाबाद के 3 तलिया नथिया अब पटना से किन देबो। उसके बाद अब कहते रहिएगा कि पटना से चलता दवाइया चले ला गैस के कच्ची के गैस के एगो बात हम इनका वाह लखन भाई